श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम्। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम्। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी। ॐ ह्रीं श्रीं क्रीं श्रीं कुबेराय अष्टलक्ष्मी मम गृहधनम् पूरय।